بلوچ ٽائيم سان گڏ آئون غلام حسين خواجه. اسان اڄ موجود آهيون ضلعي ٺٽي جي اهم صنعتي شهر ڌاٻيچي ۾. هي شهر لڳ ڀڳ 50,000 کان وڌيڪ آبادي تي مشتمل آهي، جنهن جا کوڙ سارا مسئلا آهن. اچو ڏسون ٿا هن شهر جا ماڻهو پنهنجي شهر جا ڪهڙن نوع جا مسئلا ٻڌائين ٿا. اسان سان گڏ موجود آهي هتان جو سماجي اڳواڻ اظهر شاهه. سائين توهان ٻڌايو ته ڪهڙي نوع جا مسئلا آهن ڌاٻيچي شهر جا؟ سائين هتي وڏي آبادي آهي ۽ هتي جا جيڪي گورنمينٽ جو جيڪو سسٽم آهي هتي نوجوان بيروزگار آهن. گورنمينٽ نوڪريون جيڪي آهن پئسن تي وڪامن پيون. پئسن کان بغير غريب ماڻهو کي نوڪري ملي ڪونه ٿي. ووٽر هتي مختلف قسم جون سياسي سسٽم آهي. ڪم ڏسو ٿا توهان هي ايريي ۾ گلين ۾ جيڪو آهي واٽ نڪاسي جو پاڻي جو سسٽم ڪجهه به ڪونهي ڪو. پاڻي گهرن جي اڳيان پيو آهي بيماريون ڦهلجن پيون. هي سڄي گلي جي توهان حالت ڏسي سگهو ٿا. گٽر لينون سڀ گهرن جي اڳيان آهن ۽ ڪم ڪرڻ لاء ڪير تيار ڪونهي ڪو. گورنمينٽ جيڪي نوڪريون ملن ٿيون نوجوان پڙهيا لکيا هتي بيروزگار ڀڄندا ٿا وتن. ٺٽي ضلعي ۾ انتظاميا جيڪا آهي اهو انهن جا ڇاڙتا ڇليل آهن. پئسن کان بغير معنيٰ نوڪري ڪونهي ڪا. گورنمينٽ جيڪا به جاب آهي پئسن کان بغير ڪونه ٿي ملي. ٻيا ادارا جيڪي ملون آهن هتي انهن ملن ۾ پگهارن جو جيڪو سسٽم آهي اهو 6000، 5000، 4000 اهي پگهارون انهن پگهارن مان گهر به ڪونه ٿو هلي سگهي. اڄڪلهه جديد دور لڳو پيو آهي وڏيون ضرورتون آهن ماڻهن جون جيڪو آهي ته ان ضرورتن ۾ ڪلهه به هتي هڪڙو واقعو ٿيو جو پول تي هڪڙو همراهه مٿي چڙهي ويو ڇت تي جيڪو آهي ته ان پول جي آخري اتي وڃي مطالبا ڪيائين ته ڀاء منهنجي نوڪري مان مون کي ڪڍي ڇڏيو اٿئون مون کي نوڪري ۾ واپس بحال ڪيو وڃي ۽ هتي مدرسن ۾ جيڪو آهي فحاشي پئي ڦهلجي اهو مدرسن جا مسئلا حل ڪيا وڃن پوء وڏي مشڪلن سان ماڻهن منٿون ڪري ان کي ڪنهن طريقي سان هيٺ لاٿو معنيٰ هتي لا قانونيت لڳي پئي آهي ڪو سسٽم ڪونهي ڪو ڪو گورنمينٽ جو ڪو نمائندو ڪونهي ڪو ڪو پڇڻ وارو ڪونهي ڪو پنهنجي سسٽم هلي پيو لا قانونيت لڳي پئي آهي مدرسن جو به نظام صحيح ڪونهي جيڪڏهن انهن کي ڪا فيسلٽيز قانوني ڏنيون وڃن ته وڏي مهرباني ٿيندي اسان گورنمينٽ کي اها ئي اپيل ٿا ڪيون ته مهرباني ڪري سائين قائم علي شاهه جو ڪا ته معنيٰ ان باري ۾ نوٽيس وٺي ۽ علائقي جا جيڪي ڪم آهن اسين ووٽر آهيون انهن جا پيپلز پارٽي وارن جا ته پارٽي ۾ جيڪي اصل ورڪر آهن انهن کي معنيٰ نيگليڪٽ ڪيو ٿو وڃي ۽ جيڪي ڏوڪڙ ڏئي وڃن پيا انهن جو ڪم ٿئي پيو باقي جيڪي ڏوڪڙن کان بغير آهن انهن جو ڪو به ڪم ڪونه ٿو ٿئي. اچا اهو ٻڌايو ته تعليم ۽ صحت جي ڇا صورتحال آهي داٻيجي ۾؟ تعليم جي صورتحال سائين گورنمينٽ اسڪول جيڪي آهن اهي ڪجهه به ڪونه ٿا ڪرن باقي جيڪي پرائيويٽ اسڪول آهن انهن ۾ پئسا وٺن پيا پئسن سان پڙهائن پيا سا به معياري تعليم ڪونهي ڪا ٽائيم ٽيبل جو ڪو سسٽم ڪونهي ماسترن جو پنهنجي مرضي سان اچن ٿا گورنمينٽ اسڪولن ۾ پنهنجي مرضي سان وڃن ٿا معنيٰ ٻارن جو ڪو به مستقبل هتي ڪونهي انهن جو جيڪو پاڻي جو يا ليٽرينن جو ٻارن جو جيڪو نظام آهي اهو سڄو درهم برهم لڳو پيو آهي ڪير پڇڻ وارو ڪونهي ڪو. اڇا اهي ڌريون جن ووٽ ورتا آهن انهن جي ڇا ڇا ريسپانس آهي؟ انهن جي سائين ڪا به ريسپانس ناهي ووٽ وٺي بس ووٽن جي ٽيم تي آيا هئا هتي بابا اسان توهان جا ڪم ڪنداسين پاڻي جو سسٽم آهي اهو پاڻي ٽائمنگ سان ڏينداسين اهو پاڻي ٽيم سان ڪونه ٿو ملي حالانڪه بل به پنهنجا پي ٿا ڪرن بجلي جو مسئلو آهي بجلي ٽيم سان جيڪو آهي ته معنيٰ اها لوڊ شيڊنگ هتي اسان جي بلنگ بلڪل ڪليئر آهي بلال نگر جي پر پوء به لوڊ شيڊنگ آهي ۽ پاڻي جو نظام جيڪو نڪاسي جو سسٽم آهي اهو نڪاسي جي باري ۾ ڪير ماڻهو پڇڻ لاء تيار ڪونهي ٽائون ڪاميٽي ۾ ويا آهيون گورنمينٽ جي ادارن کي وڃي چيو آهي پر ٻڌڻ لاء ڪير به تيار ڪونهي ڪو. ڌاٻي جي جيڪي صنعتي ادارا آهن انهن ۾ مقامي ماڻهن کي روزگار ڇو نٿو ملي؟ سائين مقامي ماڻهن کي روزگار نٿو ملي ان جي لاء جو مقامي ماڻهن جي مٿان اهو الزام آهي ته مقامي ماڻهو ڪم نٿا ڪرن حالانڪه مقامي ماڻهو ڪراچي وڃي ٻين فيڪٽرين ۾ روزگار سانگي وڃن پيا اتي ڪم ڪرن پيا هتي بس ڪير پڇڻ وارو ڪونهي ڪو پنهنجا ماڻهو کڻي ٿا اچن ڪو پنجاب کان کڻي ٿو اچي ڪو ڪشمير کان ڪو گلگت کان مقامي سنڌي ماڻهو کي روزگار ڪونه ٿو ملي. تنهنجي خيال ۾ ته ڌاٻيچي جي مسئلن جو ڪهڙو حل آهي؟ ڌاٻيچي جي مسئلن جو حل اهو آهي ته گورنمينٽ ڪو ان باري ۾ جيڪو آهي ته معنيٰ ڪوشش ڪري گورنمينٽ ادارا جيڪي آهن ايس ڊي ايم آهي يا جيئن مختيار ڪار آهي اهي ڪوشش ڪرن علائقن جو وزٽ ڪرن ماڻهو جيڪي سماجي ماڻهو آهن انهن سان ملن انهن جي ڳالهين جي حساب سان ڪجهه ڪرن ته بهتر ٿي ويندو. ڌاٻيچي شهر جي مسئلن جي حوالي کان اسان ڳالهه ٻولهه ڪنداسين هتان جي مقامي سماجي اڳواڻ دائود شاھ سان آپ بتائين ڪه ڌاٻيجي ڪي ڪون سي مسائل هين. پهلي تو مين آپ لوگون کا بيحد مشڪور هون سنڌ ٽي وي والون کا ڪه آپ ني غريب آباد مارڪيٽ ڌاٻيجي يو سي جس کو کها جاتا هي اس ڪي طرف سي آپ کا مشڪور هون اور يه همارا اڇي روايت هماري علاقي ڪي مسائل تو ماشاءالله بهت زياده هين ڪيونڪه علاقه بهت بڙه چڪا هي پهلي هماري جو علاقي ڪي مسائل ٿي هماري والد صاحب جو چيئرمين ٿي وائس چيئرمين گل محمد خان مرحوم انهون ني ڪافي حل ڪيي ٿي بجلي ڪي حوالي سي پاني ڪي حوالي سي مگر ابي تو مسائل جس طريقي سي آبادي بڙه گئي هي آبادي بڙه جاني ڪي وجه سي يهان پر پاني ڪا مسئله هي بجلي ڪا مسئله هي اور اپني اسڪولس ڪا مسئله هي اور ڪاليج وغيره ڪا مسئله هي ڪاليج يهان پي نهي هي عورتين هماري بچيان يهان سي دور دور جاتي هين پڙهني ڪي ليي اور پاني ڪا جو همارا خوشحال پاڪستان ڪي تحت لائن بڇائي گئي هي جو يهان پي تقريبن ريل پٽڙي سي اس طرف مارڪيٽ تڪ پهنچ چڪي هي مگر اس ڪي اوپر خالي ايڪ ڪنيڪشن ڪي ضرورت هي اس بل سي هماري علاقي ڪي جان ڇوٽ جائي گي اور هم ايڪ عذاب سي هماري جان ڇوٽ جائي گي هم پاني ڪي مسائل ۾ انشاء الله جو گري هوئي هين اس سي همارا مسئله اگر حل هو گيا تو. ये बहुत बड़ा कामयाबी है हमारे धाबी जी के लिए। और अभी जो आबादियाँ हुई हैं, जैसे नई आबादी है, मॉडल टाउन है, इनके हवाले से यहाँ पर बिजली नहीं है। जो यहाँ पे लोग जो प्लाटिंग कर रहे हैं वो गैर प्लाटिंग करते हैं, जिसके अंदर रोड रास्ते कुछ भी नहीं देते हैं, लोगों से पैसे बटोर के भाग जाते हैं। और उसके बाद वो वहाँ पे न रोड होते हैं और न नालियाँ होती हैं और न उनके मसाइल होते हैं, बिजली होती है, तो वो बेचारे फिर अंधेरों में पड़े रहते हैं। फिर यहाँ वहाँ से गैर कानूनी कुंडे खींचते हैं, जिसकी वजह से हर वक्त कशीदगी भी रहती है। तो मैं इनसे भी गुजारिश करूँगा कि यहाँ पे जो डीसी साहब हैं उनसे कि वो हमारे इन मसाइल पे भी गौर करें और ये जो हाउसिंग के सिस्टम को भी फॉलो करें, ताकि हाउसिंग की सिस्टम अगर अच्छी होगी तो इंशाल्लाह इससे ये भी होगी, रोड रास्ते होंगे, नाली होंगी, एक अच्छी सोसाइटी बनेगी यहाँ पर। और उसके अलावा जो ज़्यादा मसला है स्कूलों का है कि यहाँ पे प्राइवेट स्कूल अब ज़्यादा हो गए हैं और प्राइवेट स्कूल होने की वजह से यहाँ पर जो गवर्नमेंट के स्कूल हैं वो बिल्कुल नाकारा हो चुके हैं। मास्टर जो बच्चों को पढ़ाते नहीं हैं। स्कूलों का आप हाल जाके देखो के अंदर वहाँ तो इंसान बैठने की बात ही नहीं है, न बिजली है, न पानी है, न कोई और मसला है, स्कूल टूटे हुए हैं सारे। और उसके अलावा जो सबसे बड़ा मसला है यहाँ पे अस्पताल का, अस्पताल तो हमारे इलाके में है ही नहीं। इतनी बड़ी आबादी होने के बावजूद हमने यहाँ इसके लिए लिखा था कि इसको टाउन बनाया जाए धाबी को, क्योंकि ये बहुत ख़ुद एक बड़ी 25-40 हज़ार की आबादी है। अगर ये टाउन बन गया तो इंशाल्लाह हमारे जो इलाके के मसाइल हैं, हमारे अपने एक पैसे होंगे, हमारे अपना एक फ़ंड होगा करोड़ों के हिसाब से जो हमें मिलेगा। और हमारे यहाँ पर सनतें जो है बंद हो चुकी हैं तकरीबन। सेंटर मिल हमारे इलाका जो था पहले सनती हिसाब से, मसलन इसको अब मतलब कोरंगी इंडस्ट्रियल एरिया के बाद इसको फ्री जोन करार दिया गया था, मगर वो गवर्नमेंट की पॉलिसियों की वजह से वो जोन न बन सका। और ये अभी दोबारा उठने वाला है, मगर उसके अंदर भी टाइम लग रहा है, क्योंकि ज़मीनों के मसाइल है लोगों के। लोग बोलते हैं, कोई बोले मेरा प्लाट है, कोई भी आता है बेचारा वो भाग के चला जाता है। हम ये बोलते हैं कि यहाँ बेरोज़गारी बहुत ज़्यादा हो गई। आलनूर मिल बंद हो गया, कबाड़ का कारखाना बन गया, आगे मदीना मिल बंद है, आगे जो है आपका कोटरी मिल वो अभी चालू हुई है, आगे जो आपका अहमद मिल है वो भी बंद है। तो आगे आप गैस फैक्ट्री लगा लो, बहुत बड़े पाकिस्तान के सबसे बड़ा इंडस्ट्रियल एरिया था गैस फैक्ट्री, जो जिसको रूस ने यहाँ पर लगाया था, पाकिस्तान का सबसे बड़ा वाहिद कारखाना। और पीवीसी को आप लगा लो घरों के अंदर, वो भी बंद है, बहुत बड़ा कारखाना था ये भी। तो यहाँ पे बिल्कुल इलाका तबाह हो चुका है इस हवाले से, इंडस्ट्री के हवाले से, जिस इंडस्ट्री जोन जिसको कहा जाता था और मिल एरिया जिसके अंदर मोहब्बत और प्यार, लोगों के अंदर तो प्यार अभी भी माशाल्लाह उसी तरीके से, मगर ये कि इंडस्ट्री के ऊपर अगर ज़्यादा ज़ोर लगाया जाएगा तो इंशाल्लाह यहाँ बहुत उठ जाएगा और ये लोगों के मसाइल जो है ये सारे हल हो जाएंगे। और गवर्नमेंट को भी चाहिए कि इस के हवाले से जो उनकी फ़ंडिंग होती है, कोई ऐसा अच्छा एडमिनिस्ट्रेटर हमें दें जो इलाके के ऊपर तवज्जो दे। और पानी के मसले हो गए, ये पीएमटी हमारे बहुत ज़्यादा मसाइल हैं, बिजली के हवाले से काफ़ी इलाका घिरा हुआ है। मैं गवर्नमेंट से भी गुजारिश करूँगा कि वो बिजली के हवाले से हमारे साथ अच्छा तआवुन करें, ताकि हमारी बिजली बहाल हो जाएगी तो ये इलाका फिर दोबारा रोशनियों का शहर बनेगा, यहाँ पे लोग कारोबार करेंगे। और इंडस्ट्री के अंदर तो अभी ये डेली वेजेस वाला सिस्टम हो गया है। आप सोशल सिक्योरिटी को देख लो, अगर इसको एक बड़ा अस्पताल बना दिया जाए तो हमारे इलाके का बहुत बड़ा फ़ायदा है, बहुत बड़ा इलाका है उसके पास, मगर उसके अंदर वही 5 दवाइयाँ पड़ी हुई हैं। टोटल 10 आदमी को दिन में चेक करते हैं। मज़दूरों को कोई फैसिलिटीज़ अभी नहीं दी गई है, वो डेली वेजेस पे हैं सारा, समझो वो सुबह अपनी नौकरी करते हैं, शाम को उनको वापस कर देते हैं। जूट मिल का भी बुरा हाल है, समझो ये किसी तरीके से समझो ऐसे जुल्म के तहत चला रहे हैं लोग मिलों को। ऐसी मिलें थोड़ी चलती है इनके अंदर तो लोगों को। अनवर मिल देख लो माशाल्लाह अच्छी चल रही है, लोगों को सहूलत भी दे रही हैं, फैसिलिटीज़ भी दे रही हैं और उसके अलावा जो है ग्रेजुएटी वगैरह भी दे रही है। जूट मिल भी किसी दौर में माशाल्लाह अच्छा चलता था, मगर अभी उसका ये हाल हो गया है कि समझे कि जेल बना हुआ है, जेल की मानंद है, उसके अंदर कोई फैसिलिटीज़ नहीं, आवाम के लिए कुछ भी नहीं है, खाली उनसे नौकरी कराई जाती है। नौकरी न कराने के बाद उनको भगा दिया जाता है। जैसे कोई एक आदमी गैर आदमी आके किसी इलाके में आबाद हो गया, जिसकी वजह से अभी हमारे इलाके में पहले वाली जैसी रौनक नहीं रही मिलों की वजह से। पहले तो माशाल्लाह यहाँ पे इतना होता था कि सर ही सर नज़र आते थे, मगर अभी तो वो वाली बात नहीं है। हम दोबारा भी इस चीज़ की उम्मीद रखते हैं, इंशाल्लाह आने वाला वक्त इस इलाके के लिए अच्छा होगा। और अगर आप लोग टीवी चैनल वालों का और इन वगैरह का नुमाइंदों का हमारे साथ तआवुन रहा, अभी एक पानी का प्रोजेक्ट चालू हुआ है, जिसका नई आबादी के पास से न्याज पोल्ट्री फार्म के पास ये एक लगा है टैंकी, जिसको कहा जाता है कि हम शेख मजीद कॉलोनी को पानी देंगे। अगर ये भी लाइन लग जाए तो अच्छी बात है। बहरहाल वो लाइन बहुत बड़ी थी, मगर उसको जो है ना उन्होंने पैसे खा खू के एक छोटा सा लाइन बना दिया है, बस खाली सहूलत के लिए कि एक लोगों को सहूलत मिले। मुझे तो नहीं लगता कि वो पानी लोगों को पूरा होगा, मगर फिर भी हम अच्छा ख्याल रखते हैं कि इंशाल्लाह देखो अगर उन्होंने टैंकी थोड़ी बड़ी कर दी तो इंशाल्लाह ये पानी भी अच्छा हो जाएगा। अच्छा, ये बताएं कि जो एमएनए एमपीए है उनका क्या रोल है? एमएनए एमपीए तो कोई इधर हमारे पास जो एमपीए साहब हैं अमीर हैदर शाह साहब, वो तो आते रहते हैं, पर वो उनके हाथ में कुछ है नहीं, वसाइल नहीं है। और जो MNA साहब है, उन्होंने तो कभी इस इलाके के, मेरे ख्याल से हमने तो देखा भी नहीं अभी तक कि उस इलाके में आए हो या किसी को उन्होंने देखा हो या किसी से उन्होंने कोई बात की हो। हमने तो आज तक उनकी मतलब चेहरा भी नहीं देखा है। लोगों ने वोट दिया अपने तरीके से, मगर हमने तो कोई उनका चेहरा भी अभी तक नहीं देखा है। और हम इनसे भी गुजारिश करते हैं कि ये आपके ख्याल में ये जो मसाइल हैं, इनका हल क्या है? इनका हल ये है कि हम सारे मिलजुल कर इस मसले को हल करें। हम एक दूसरे के गिरेवानों को छोड़ दें और एक दूसरों के साथ हम अच्छा रवैया इख्तियार करें और पार्टी को छोड़कर इंसानियत की खिदमत करें। मैं ख़ुद इंसानी हकूक़ को पाकिस्तान इंटरनेशनल ह्यूमन राइट का चीफ़ एग्जीक्यूटिव मेंबर भी हूँ इस डिस्ट्रिक्ट ठट्ठे का और मैं उस हवाले से भी, इंसानियत के हवाले से भी बात करूँगा कि इंसान जो है, वो तो अल्लाह ने उसको खिदमत के लिए भेजा है कि इंसान इंसान है और इंसान इंसान की खिदमत करता है। अगर हम एक दूसरे की खिदमत करेंगे, अपने पार्टी सोच और इन चीज़ों को ख़त्म करके, अल्लाह ताला ने हमें जो ये ताकत दी है और हमें एक बड़ा बना देते हैं, तो इसीलिए बनाते हैं कि हम आवाम की खिदमत करें। उसके अंदर पार्टी नहीं आती, वोट मिले या न मिले। इलाका ये जो है, दिबल का शहर है, आपको पता है, और इस दिबल के शहर को यहाँ दरवाज़ा कहा जाता है इसको। समझो, ठट्टे के अंदर आप जो है घुसते हो तो ये गगर पाटा दाबेजी जो है दरवाज़ा है और वहाँ से आते हो तो समझिए दरवाजे से आप निकलते हो। कराची से घुसते हो तो ये दरवाजे से वापस अंदर होते हो। मैं बोलता हूँ, ये तारीख़ी शहर है दा बम्बोर, मगर इसको तारीख़ को समझो दोहराया नहीं जा रहा है, उसको उसी कदीम जगहों पर रखा जा रहा है। मुझे समझो ना, ख़त्म किया जा रहा है। मुझे तो नहीं लगता कि इनके अंदर कोई पेशरफ्त होगी। हम तो अपनी तरफ से इंसानियत के हवाले से लगे रहते हैं। मैं इंसानी हकूक़ के चैनल से मैंने कई कामों के ऊपर जो है ना जोर दिया है, पानी के मसले पर PMT। अभी हमारे एक मार्केट में एक नई PMT, लतीफ़ साहब है, हमारे बिजली के इंचार्ज MD हैं, इधर DD हैं अपने जोगी मोड़ पर, उन्होंने हमारे साथ बड़ा तआवुन किया। मैं उनका बहुत शुक्र गुजार हूँ। उन्होंने नई एक PMT हमारे लिए लगा रहे हैं, अभी उन्होंने खंभे लगाए हैं। और आगे जो पानी का मसला है, उनके लिए भी मैंने वज़ीर बल्दिया शर्जील मेमन और मुहतसिब आला, सूबाई मुहतसिब आला को लेटर लिखा है कि हमें 24 घंटे का पानी दिया जाए, क्योंकि यहाँ पे जो है वो तो पैसे भरे नहीं जा रहे हैं। अभी मेरे पास एक बिल पड़ा है, उसके बाद तकरीबन 4 करोड़ रुपए गवर्नमेंट के हमारे पर हो चुके हैं बिजली के और मुझे नहीं लगता कि ये पैसे जमा होंगे, क्योंकि 1 करोड़ 70 लाख में हमें कुछ नहीं मिल रहा है, तो मुझे नहीं लगता। पानी हर वक्त बंद होता है, फिर हम जाके वाटर बोर्ड वालों की मिन्नतें करते हैं। अवामी लेवल पर हम जाके वहाँ बैठे रहते हैं, फिर वो बेचारे हमारे साथ तआवुन करके फिर चालू कर देते हैं ज़मानत के तौर पर। मगर इस हवाले से हमें पानी के अंदर बड़े मुश्किलात है यार। इलाका बहुत बढ़ चुका है, बहुत ही ज़्यादा बढ़ चुका है। आप अगर अभी विज़िट करोगे तो आपको पता चल जाएगा, वाकई में दाबेजी के साथ बहुत ज़्यादती हो रही है हर हवाले से। तो मैं आप लोगों को दोबारा शुक्रिया अदा करता हूँ। अल्लाह ताला आप लोगों को इज़्ज़त दे। आपने हमारे इस इलाके को इज़्ज़त बख्शी और आप इस इलाके के विज़िट करने आए। आपके इस आने से इंशाअल्लाह हमारे काम भी होंगे, मसाइल भी हल होंगे। दाबेजी शहर में जेतोणीकि 36 खां वधीक इंडस्ट्रियल इदारा कमु कनि पिया, पर हिन शहर जे माण्हुनि जो चवणु इहो आहे त मकामी माण्हुनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे ऐं खेनि रोज़गार खां परे रखियो पियो वञे। असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जे मक़ामी सहाफ़ी अमीन फ़ारूक़ी सां। साईं, तव्हां ॿुधायो त कहिड़े नौइयत जा मसइला आहिनि दाबेजी जा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस वक्त आप हमारे सिंध टीवी चैनल वालों का सबका शुक्रिया, आप यहाँ तशरीफ़ फरमा है। मेरे बैक साइड पे रेलवे ट्रैक भी है और ये रेलवे ट्रैक जो है, ये कराची के हदूद में आता है। बताऊँगा कि यहाँ जब भी कोई ऐसा मसला आता है, कोई लाश गिरती है या कोई रेल की ज़िद में बंदा आता है, तो फिर ये पुलिस की आपस की तकरार बन जाती है। थाना धाबेजी कहते हैं कि मेरा हिस्सा नहीं है, थाना बिन कासिम कहते हैं मेरा नहीं है। इस पर वो लाश जो है ना, या तड़प तड़प कर लाश हो जाती है या फिर दीगर मसाइल हो जाते हैं, एक बात। दूसरी बात ये कि ये इलाका गेटवे है अंदरून सिंध का और इसको बहुत बड़ा मकाम हासिल है और धाबेजी ठट्टा का एक बहुत मारूफ और मकबूल दीबल की वजह से पहचाना जाता है। यहाँ सनती जोन का सबसे बड़ा मसला है कि यहाँ तकरीबन कोई दर्जनों से ज़्यादा फैक्ट्रियाँ थीं और ये इलाका सरसब्ज़ शादाब था। अब इलाके की पोजीशन ये है कि यहाँ सिर्फ एक से दो फैक्ट्रियाँ जो है वो चल रही हैं अपने बलबोते पे। वहाँ एक फ़ैक्ट्री ऐसी है जिसका नाम है इंडस जूट मिल और इंडस जूट मिल के पोजीशन ये है कि उसने सारे पंजाब के लोग लाए हुए हैं और वो सब पंजाब के लोग वहाँ भर्ती हैं। ठीक है, इंसानियत के नाते ठीक है, मगर मुकामी लोगों को मुकम्मल नज़रअंदाज किया जा रहा है और जेल की पोजीशन बिल्कुल जेल जैसी, फैक्ट्री की पोजीशन जेल जैसी है कि उसको बिल्कुल जेल बना दिया गया है। वहाँ पर बिल्कुल डिक्टेटरशिप कायम है, मज़दूरों के साथ इंसानी हुकूक की पामाली हो रही है। इसी तरीके से दीगर दो चार फैक्ट्रियाँ हैं। इसी तरीके से गोश्त ओके आयल मिल है, गोश्त फैक्ट्री है, इसी तरीके से यहाँ पे दूध की एक फ़ैक्ट्री है। इनमें सब में इंसानी हुकूक की खिलाफ वर्जी हो रही है, मज़दूरों के साथ जुल्म हो रहा है। मुकामी मज़दूरों को यकसर बिल्कुल जो है नज़रअंदाज किया जा रहा है और उनके कार्ड जो है वो भी जो है ना दो नंबर कार्ड हैं, उनको ओरिजिनल फैक्ट्रियों के कार्ड नहीं दिए जा रहे हैं। ये मैं आला हुक्काम से अपील करूँगा। कल बड़ी खुशी हुई कि अवैस मुजफ्फर शाह साहब ठट्टा आए और उन्होंने ऐलान किया कि भाई ठट्टा को मैं तारीख़ी शहर बनाऊँगा, पर हुआ ये कि ये उनकी एक बात तो है, अल्लाह करे कि ये बात जल्द जो है वो अमली जामा में आए और ठट्टा वाकई तारीख़ का एक बड़ा शहर बने। और उनका कहना है कि यहाँ पे लोग जो है ना दूर से आके आबाद रहें, तो जो लोग आए हुए हैं उनकी वैसे ही हुकूक की पामाली हो रही है, तो जो आए हुए उनके हुकूक की तरफ रुजू किया जाए तो इंशाअल्लाह सारे रास्ते ठीक हो जाएंगे। तो आपके ख्याल में जो MNA MPAs हैं उनका क्या रोल है? MNA MPAs वोटों में आते हैं और वोटों में आके अपनी वोटिंग के लिए बहुत जो है वो वादे वगैरह करते हैं, तो उसके बाद फिर सारे गायब हो जाते हैं। अब हमारे यहाँ सबसे एक्टिव ससी पलीजो साहिबा हैं, वो माशाअल्लाह बहुत एक्टिव है, मगर चूँकि उस वक्त इसका रूल नहीं है और हमारी MNA जो इस वक्त एजाज़ी तौर पे है मुस्लिम लीग की तरफ पर ठट्टा लेवल पे वो पहली मरतबा आई और उन्होंने अच्छे खासे वोट बैंक लिए, मगर उसके बाद आज तक उनका अता पता नहीं है। लोग बहुत परेशान हैं, हमसे लोग कहते हैं कि भाई आपकी मारवी कहाँ है। दाबेची शहर जे मसइलनि ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं हितां जी अॻूणी मक़ामी काउंसिलर मैडम हमीदा सां। तव्हां ॿुधायो त कहिड़े नौइयत जा मसइला आहिनि दाबेची शहर जा? हमारे इलाके में एक रोज़गार का मसला है, क्योंकि गरीब लोगों को रोज़गार भी नहीं है। दूसरा मसला यहाँ पे याकूबाबाद गोठ, हमारा घर भी उधर है और हमारे लोग भी यहाँ पे सभी हैं, सब अपने लोग हैं, लेकिन वहाँ जो है बिजली का मसला है। 3 घंटे के लिए तो दिन को जाती है 3, और रात को भी बिजली लोड शेडिंग होती है, कोई उस पर तवज्जो नहीं दी जाती है। और दूसरा ये कि पानी का बहुत मसला है याकूबाबाद गोठ में, क्योंकि वहाँ पानी भी जो है तो कभी कभार आता है, बहुत शार्ट रहते हैं। और दूसरा ये कि हमारे स्कूल के बच्चे आते हैं और टीचर जो हैं तवज्जो नहीं देते हैं, तालीमी मेयार बहुत ख़राब हो रहे हैं। यहाँ पे जो इंडस्ट्रीज़ हैं उनमें मकामी नौजवानों को क्यों निकाला गया है? इतना मुझे तो उनका इल्म नहीं है, मुझे इतना इल्म नहीं है, लेकिन यहाँ जो है तो 1 महीना 2 काम पे रख देते हैं, फिर उनको कोई बहाना बना के निकाल देते हैं। तो आपके ख्याल में ये जो मसाइल हैं इनका हल क्या है? इनका हल बड़े बड़े मसलों को हल कर सकते हैं, अगर ये गरीबों की बात सुने तो मसला हल हो सकता है। असां मौजूदु आहियूं दाबेची शहर जे बिलावल नगर पाड़े में, ॾिसूं था हिन पाड़े जा कहिड़े नौइयत जा मसइला आहिनि। क्या मसाइल है आपके इलाके के? मसाइल ये है, रोड सही नहीं है, पानी का निज़ाम सही नहीं है, बिजली का निज़ाम सही नहीं है। घंटे 2-2 घंटा आता है, उसके बाद फिर लोड शेडिंग के बाद भी चला जाता है बिजली। यही सब मसाइल है। पानी टाइम पे नहीं आता है, कभी मिलता है कभी नहीं मिलता है। हाँ, और बिजली का पानी का भी प्रॉब्लम ज़्यादा। अभी सर्दी है तो चलो पानी का कोई मसाइल नहीं है, गर्मी में तो पानी मिलता ही नहीं है। हाँ, रात रात भर आदमी जागा रहता है, उसके बावजूद भी पानी नहीं मिलता है। यही सारे मसले हैं। हाँ, तो आपने कभी किसी की शिकायत की? शिकायत SDM court में किया, या कि जो काउंसलर है जो मौजूद किस्म का आदमी है वो जाके शिकायत किया है। हाँ, वो कोई सुनाई होता ही नहीं है यहाँ। हाँ। क्या मसाइल हैं दाबेची शहर की? बस जो उसने बोला वही हमारी बात, सबकी तो यही बात ही होती है। पानी वगैरह मिलता है? जी नहीं, मुकम्मल पानी नहीं मिलती। अभी सर्दी है तो मिलती है, सर्दी नहीं है तो नहीं मिलती है। बिजली क्या सोच? बिजली यानी वो घंटा में 2 घंटा पर 2.5 घंटा पर जाती है, फिर जाती है, फिर आती है, फिर जाती है, आती है, इसे लगा रहता है। कि यहाँ से अगर ये नाला जाम हुआ तो ये पानी वहाँ से जाएगा नहीं। वो जूट मिल वाले हैं, वो लोग अलग एक दीवार बनाए हुए हैं, वहाँ से भी पानी रुक जाता है। हाँ, इस वजह से ये पानी घर पर जाता है, सारे लोगों के घर पर जाता है। यहाँ गरीब लोग बसे हुए हैं, कोई यहाँ का माँ बाप नहीं है। आएंगे लोग, देखेंगे, चल जाएंगे। आप भी आए हो, देखोगे, चल जाओगे, कोई इसका हल निकलता ही नहीं है। आप पूछ लें किसी आदमी से भी, ये हम लोग भी बड़े इलाके के हैं, लेकिन इसका मसला हल नहीं निकलता है। काफ़ी दिनों से लोग परेशान हैं। रोड भी अभी एक बना है, वो भी टूटा हुआ है, उसका भी बनने का कोई हल नहीं है। तो ऐसे इलेक्शन के दिन में आएंगे सब, हर कुछ बोलेंगे, करेंगे करेंगे और फिर चले जाएंगे। और हर मसले का हल जो है ना, बैठ के अगर आदमी करना चाहे हल तो हो सकता है, लेकिन इस तरह नहीं कि आए आदमी देखे हाँ ठीक है ये हो जाएगा। ये हमारे इलाके के ये भी जानते हैं, कोई मसला का हल नहीं है इस तरह। तो किसी शिकायत की है? शिकायत तो हम लोगों ने नहीं किया है, कोई आवे तब ना। इसी तरह आते हैं लोग, बोलते हैं, देखते हैं, चल जाते हैं। अब किसका नाम ले आदमी? अब नाम लेने का तो मकसद तो हल ही नहीं है ना। आवे कोई ऐसा बंदा लाओ, आप लोग लाओ, हम लोग सब बोलेंगे भाई कि इस काम को देखो यहाँ से लेके वहाँ तक सारा। आप देखो, विजिट करो पूरा। ये झाड़ी से जो है ना, अगर सैलाब आएगा ना तो पूरा पानी जाम हो जाएगा और ये घरों में पानी जाता है, ये सारा दीवार गिर जाता है पानियों पे। तो इस मसले का अगर आप लोग पहुँचाओ तो आप लोग की बहुत मेहरबानी होगी। तव्हां ॿुधायो त कहिड़ा मसइला आहिनि दाबेची शहर जा? असांजो वॾो मेन मसइलो ही पाणी जो आहे, ॿियो गटर जो। अॻियां असल में ही पाणी जेको मथां ॾिस लॻी पियल आहिनि। جيڪا هي هر ڪو معنيٰ هتان مٽڻ وارو ٻار ننڍڙو هن تي پٿر هڻيو هن کي ٽوڙي ڇڏيو آهي تنهن ۾ اسان علاج ڪري بيٺا آهيون ٽائون ڪميٽي وارن کي اسان کي لائين بدلي نٿا ڪري ڏين تنهن ۾ اهڙي حالت آهي اسان هي پاڻي هلائين ٿا 15 10 منٽ تنهن ۾ اسان پاڻي جي لاء ترسون پيا چي منتون ڪريون ڀئي پئپ بدلي ڪري ڏيو سو زمين اندر هڻي ڏيو تاڪي اسان سک سان پاڻي ته پي سگهون نه هن جو مطالبو اهو اوهين پنهنجي خرچ سان ئي بدلي ڪريو اسين پنهنجي خرچ سان ڪٿان بدلي ڪريون غريب مسڪين ماڻهو مزوري وارا ماڻهو هي 4 5 7 8 هزار جو ڪم آ ۽ هي لاپرواهي هن ٽائون ڪميٽي وارن جي جيڪو مٿان لڳائي وئي آ هي تمام سڄي توهان ڊيميج ڏسو ڪيتري قدر ٽٽي پئي آ ۽ هن وقت پاڻي هلائين ٿا 10 15 منٽ جي وڏين محنتن علاجن ساڻ اسان هٿون ٻڌون ٻانهون ٻڌون ٿا ڏيون اسان پاڻي بابا ڏيو چوندا بابا اسان جو پاڻي ضايع ٿو اسين نٿا ڏيون پاڻي توهان جي لين بدلي ڪريو اوهين ڀي سرڪاري لڳل آهي ته اوهين اسان کي گورنمينٽ جي طرفان بدلي ڪري ڏيو هن جو مقصد اوهين بدلي ڪريو اسين ڪٿان بدلي ڪريون هاڻي اوهان پاڻ اسان کي ٻڌايو اسين ڪٿان بدلي ڪريون غريب ماڻهو. شهر ۾ ان کان علاوه ٻيا ڪهڙا مسئلا آهن تعليم ۽ صحت جي حوالي سان؟ ٻيا اڳيان مسئلا توهان اچي ڏسو پورو رستو جيڪو اسان جو آهي هي پوري آبادي رستي مٿان اچي سڄو گٽر ٿيو پيو آهي. با قاعدي ان مان ماڻهو جي پير معنيٰ ماڻهو هلي نٿو سگهي اتان هاڻي اوير سوير نمازي ماڻهو ٻار ٻچو زائفان ڪيئن مٽي سگهي اتان اهي حالت لڳي پيا هاڻي ڪنهن کي چئون ڪو داد نه ڪو فرياد هي يتيم خانو معنيٰ ان کان گهٽ آ تقريبن هي اسان جو علائقو. ڌاٻيجي ۾ جن ماڻهن کي توهان ووٽ ڏنا آهن انهن ڪهڙي موٽ ڏني؟ اهي سائين ڏسڻ ۾ ڪونه ٿا اچن ووٽ جيڪي ڏسندا آهن نه اهي ووٽ وارا وٺيو ان ٽيم تي سيزني برساتي مينڍڪ جنهن کي چوندا آهن برساتي ٽيم تي ظاهر ٿين ٿا پوء اهو ختم. اليڪشن ٽيم تي اچو ظاهر ٿيندا ها هي مسئلا توهان جا حل ڪنداسين هي مسئلا توهان جا ڏيکارينداسين هي ڪنداسين هو ڪنداسين ووٽ وٺيو پوء اسين ان در تي وڃون ٿا اسان کي ڌڪ ڪڍي ڇڏيو بابا هي صاحب ستو پيو ويو آمريڪا ويو لندن ويو اسلام آباد فلانو ڍمڪو ٽيڙو پوء اسين هاڻي غريب مسڪين مزدور ماڻهو ڪيترن جي پٺيان ڀڄنداسين. تعليم ۽ صحت جي ڇا صورتحال آهي درويش؟ تعليم اها ئي معنيٰ تعليم ڪهڙي آهي ٻچا سڀ ٻچا ئي گلين ۾ کيڏن پيا ماستر پنهنجو اتي حلوا پوريون پيا کائن اسڪولن ۾ ۽ اتي چانهيون پين ٽنگ ٽنگ تي رکيو ويٺا آهن ابا وڃون ٿا ٻار پڙهن ڪونه ٿا وڙهن پيا بابا هي بس پڙهائي هلي پئي گورنمينٽ جو معنيٰ اسڪولن اهي حالت لڳا پيا آهن پرائيويٽن ۾ فيسون وڏيون آهن غريب ماڻهو ڪٿان ڀري سگهون فيسون اسين. هر شيء معنيٰ هي جو اسان جو علائقو آ شيخ عبدالمجيد سنڌي ڪالوني کان معنيٰ ٿورو مٿان سر آ هي علائقو آهي ماڊل ٽائون شيخ مجيد ڪالوني ۾ سرمائيدار آهن ايم ڪيو ايم وارا اهي پنهنجو معنيٰ زبردستي معنيٰ هر شيء گورنمينٽ کان وٺي ويٺا روڊ پڪا ڪرائي ويٺا آهن هن ۾ ڪا شيء ئي ڪونهي سالن کان وٺي اسان روڊ جو خالي پڪو ٻڌون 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 پيا ڪا ڳالهه ئي ڪونهي پڪو روڊ ڇا پاڻي جي هي حالت لڳي پئي آ. هاڻي جنهن جي گهرن ۾ بور آهن جيڪي پنهنجي پئسي وارا آهن اهي بور هڻي پاڻ پاڻي پيئي ويٺا آهن جنهن کي بور ناهي ته اهو بس سڪندو پاڻي جي لاء گڏ گاڏو لاء رات به 150 200 روپيا گڏ گاڏو هاڻي غريب مسڪين ماڻهو مزدور ڪرڻ وارا ماڻهو اهي حالت لڳي پيا هاڻي توهان ڏسو پاڻ هي سٺي ڳالهه آهي توهان اڄ آيا آهيو اوهان کي اسان هي پنهنجي پريشاني ٻڌايون ٿا ڏيکاريون ٿا توهان رڪارڊنگ ڪريو اڳيان رستي جي حالت ڏسو پهرين توهان رستي جي حالت ڏسي پوء اوهان انصاف ڪريو. سائين ڌاٻيجي مسئلا پهرين ته اها آهي ته هتي تعليم لحاظ سان اسان وٽ ڪو ڪاليج ڪونهي اسان جا ٻار هتي جيڪي پڙهي پوء وڃن ٿا ڪو ڌاٻيجي ٿو وڃي ڪو پمپاس ٿو وڃي ڪو گهاري ٿو وڃي هتي تعليمي مسئلو اسان لاء اها آهي ته ڪو گهٽ ۾ گهٽ هڪڙو سرڪاري ڪاليج ته هجي. ٻيو هتي اهو مسئلو آهي صحت جي حساب سان هتي گورنمينٽ جي ڪا اسپتال ئي ناهي سڀ پرائيويٽ هڪڙا ٺڳي ڊاڪٽر ويٺا آهن اتي هتي مسڪين ماڻهن کي ڦرين کين ٺڳين بس انهن جون کلون لاهين پوء ڪو ماڻهو گهاري ٿو وڃي ڪو ڪراچي ٿو وڃي ڪو ڪيڏانهن ٿو وڃي ڪو ڪيڏانهن ٿو وڃي اهي هڪڙا ٻه مين مسئلا اسانجي هتي ڌاٻيجي ۽ مارڪيٽ جا آهن ۽ ان کان علاوه اسان وٽ هتي جيڪي ماڻهو رهون ٿا هتي اسين انسان ته آهيون ئي ڪونه. نه پيئڻ جو پاڻي آ، نه هتي ڊرينيج سسٽم آهي، نه هتي ڪو هي روڊ آ، نه هي ڪا بجلي آ، پر اسان اهڙي طريقي رهون ٿا جهڙا معنيٰ اسين انسان ئي ڪونه آهيون. توهان هتي ڏسو هي جيڪو روڊ اچي پيو جيڪو توهان ڏي هتي ڪلوميٽر آ ڏيڍ ڪلوميٽر آ اهو ٻه دفعا پيپلز پارٽي جي گورنمينٽ ۾ ٻه دفعا ٺيڪا ٿيا آهن اهي ٺيڪا ڪريو ڪاغذات ڪارروائي ڪيو اهي پئسا کايو وڃن هي روڊ به اسان جي لاء نه ڪونه ٿو ڏنو وڃي ۽ هتي جيڪو پاڻي آهي اسان جي گلين منجهه ڍڳ ٿيو پيو آهي هن ۾ مليريا مڇر بيماريون الائي ڪهڙي ڪهڙي قسم جون هتي جيڪي اسان وٽ گندگين جا ڍير لڳي ويا آهن اسان وس وارن کي اپيلون ڪيونسين ايس ڊي ايم وٽ ويا آهيون اسان جي ايم پي ايم اين وٽ ويا آهيون پر اسان جو ڪو به تدارڪ ڪير ڪونه ٿو ڪري بس اسان ائين ئي رڙيون ڪري توهان آيا آهيو خدا اوهان کي ڀلائي ڪري ڪجهه نه ڪجهه ته ڪا شيء اسان کي ڪا ملي معنيٰ توهان جي جدوجهد سان. ڌاٻيجي شهر جي مسئلن جو ڪهڙو حل آهي؟ به داٻيجي مسئلن جو حل اهو آهي ته اسان جو جيڪو M P A M N A گهٽ ۾ گهٽ اها ته شيء اسان لاء رکن. اسان جي ضرور ته ڪوٽا ته هوندي، اسان جو به ته ڪو حق آهي. بس اهو پنهنجو مٿان ئي مٿان ڪم لايو ڇڏين، اسين وڃون بس رڳو آسرا، رڳو دلاسا. هينئر 4-5 ڏينهن ٿيا ايس ڊي ايم سان ميٽنگ ٿي آهي، بابا توهان هلو اسان جي علائقي جي حالت ڏسو جيڪا اسان سان ويڌن آهن. بس اسان کي ٽائيم ڏني، اسين ان ٽائيم تي هتي سڄو ڏينهن خوار ٿياسين، آيو ئي ڪونه. اسان ڪيڏانهن وڃون؟ اسان جي اها صورتحال آهي جيڪڏهن ماڻهو بيمار ٿو ٿئي نه ته رڪشو به اسان ڏي نٿو اچي سگهي ته اڳتي هلي روڊ سروي ڪيو اسان جي حالت ڏسو ته اسان ڪهڙي حال ۾ غريب گذاريون ٿا هي گئس ۽ بجلي جي لاء اسان درخواستون ڏئي ڏئي پنهنجو اويس صاحب کي اويس صاحب جي درخواست آ اويس صاحب کي درخواستون ڏنيون اٿئون اويس صاحب ڊي سي کي ڏنيون اهي ڊي سي جا ليٽر لڳا پيا آهن ٻه ٻه دفعا درخواستون ڪيون اٿئون ڪا به اهميت ڪانهي ڇا اسان انسان آهيون ووٽ پيپلز پارٽي کي ٿا ڏيون آهيون پيپلز پارٽي جا هر ٽائيم جيڪو سو اسان پيپلز پارٽي کي سڏجون ليڪن اسان نظر انداز هون مطلب هي جيئن انسان ئي نه آهن اسان جي حالت ڏسو، اسان جي رستي ۾ ماڻهو مري ٿا وڃن، اهڙي گندڪي ۽ ڪچرو پيو آهي جو توهان ڏسندؤ نه ٿورو مهرباني ڪري جڏهن اڳتي هلندؤ نه ته اسان اچون ڪيئن ٿا، گذاريون ڪيئن ٿا، نه اسان وٽ پاڻي آ، نه اسان وٽ بجلي آ، نه اسان وٽ گئس آ، نه ڪا انساني ڪا بنيادي سهولت آ. هي توهان کي سڀ درخواستون پيش آهن. هي ڏسو ٿا هي اويس صاحب جي درخواست آ، جڏهن گهاري ۾ اويس صاحب آيو. وري سجاول ڀڳاسين، سجاول ڏنيونسين وڃي. اي ڊي سي صاحب ليٽر ڏنا، ليڪن خدا ڄاڻي اهي ڪهڙيون ڪوڙيون پرچيون آهن ڊي سي صاحب جون سينون اوي صاحب جون. اسان وڃون ڪاڏي مسڪين. هاڻي به منهنجا ٻه ماڻهو انهي رستي جي وجهه سان مري ويا. ڊليوري ڪيس هو، اسان نه پڄي سگهياسين ڪنهن ڊاڪٽر اسان کي اڍائي ٽي ڪلاڪ هت رستي ۾ لڳي ويا. اسان مسڪينن ڪهڙو ڏوهه ڪيو آهي توهان اسان جي سروي ڪيو گورنمينٽ اسان جي هيلپ ڪري گورنمينٽ اسان جو حال ڏسي ٻلي ڇا هنن کي ڪو اسڪول آ ڪو هن کي رستو آ ڪا پاڻي آ ڪو بجلي آ ڪا سهولت آهي هنن کي هي به ته اسان جو عوام آ غريب جيڪو اسان کي ووٽ ڏئي هن مهل پنهنجو اسمبلي ۾ ويهاري ٿو اسان به ته عوام آهيون نه غريب آهيون ته آهيون ته عوام نه. ههڙي اسان سان حالت ڇو ٿي ٿئي؟ درخواستون ڏئي مسڪين ماڻهو ڀڄي ڀڄي ٿڪجي ٿو پئي ته ان جي درخواستون ڄڻ بس ردي جي ٽوڪري ۾ ويون هليون. هي اسان غريب عوام سان ڇا ٿو ٿئي؟ سنڌ حڪومت به سنڌ جي حڪومت به پيپلز پارٽي جي جيڪڏهن ٻئي ايم اين اي کي به اسان ڇا چئون؟ ڪاڏي وڃو اها حالت آ. ڌاٻيجي شهر جي مسئلن جي حوالي کان اسان ڳالهه ٻولهه ڪنداسين هتان جي مقامي سماجي ۽ سياسي اڳواڻ حاجي آفتاب پٺاڻ سان. حاجي صاحب آپ بتائين ڪي ڪون سي مسائل هين ڌاٻيجي شهر ڪي. هماري ڌاٻيجي شهر ڪي گمڀير مسائل هين اور ڪوئي ايڪ دو نهين جس ايڪ دو مسائل تو هي نهين جس ڪا هم آپ ڪو جو هي مارڪ ڪر ڪي بتا دين پوري يو سي ڌاٻيجي ڪي اندر جو هي وو ڪوئي ترقياتي ڪام 30 سالون سي نهين هوا هي نا يهان پر سيوريج لين هي نا واٽر سپلائي ڪا ڪوئي نيا ڪام هوا هي 1984 مين ايڪ 12 انچ ڪا لين جو هي پاني ڪا وو ديا ٿا جو ٽوٽ پوٽ ڪا شڪار هو ڪي اب 4 انچ ڪا پاني اس مين مشڪل سي جو هي تو پهنچ رهي علاقي ڪي اندر اس وقت هزارون ڪي آبادي جو 2 4000 ڪي آبادي ٿي آج وو 50000 ڪي آبادي سي تجاوز ڪر گئي هي اور يهان پر ڪوئي ترقياتي ڪام نهين هي جيسي آپ ديکي ڪي جهان پر جو بجلي ڪا نظام هي وو بي سارا وو ڪنڊي جو هي تو وو لگي هوئي هي اپني مدد آپ لوگ جو لي ڪي جا رهي هي اور ڪي سي او والي ڪنڊي ڪي جو هي مد مين لوگون ڪي سي جو هي تو بغير ميٽر ڪي وو ايڪ سمپل بل جو هي وو وصول ڪرتي هي باقي پي ايم ٽي جو هي وو سارا لوڊ جتني بي هي وو اس ڪي اوپر ڊالتي هي ميٽر حضرات ڪي اوپر جن ڪي ميٽر نصب هي ان سي جو هي تو وو جتني ڪي چوري بجلي جو هي فراهم ڪرتي هي دوسري علاقون ڪي جن جو جن ڪي پيسي ڪي سي ڪي اهلڪارون ڪي پاس آتي هي وو پيسي جو هي تو ايڊجسٽ ڪرتي هي ميٽر والي حضرات ڪي اوپر وو ميٽر ڪي بل بي ڀرتي هي اس ڪي باوجود هماري يهان ايڪ هفتي سي جو هي تو يي پي ايم ٽي 13 پي ايم ٽي دبي جي يو سي ڪي وو بند پڙي هوئي هي اور باقي روڊ تو يهان پر بني نهي هي ڪي هم آپ ڪو روڊ ڪي ليي بتائين نا گليان پڪي هوئي هي. اور انڊسٽري ايريا ٿا يي يهان ڪوئي 17 يونٽ ٿي انڊسٽري ڪي جو سب سب ڪي سب اس وقت بند هي ايڪ انور ٽيڪسٽائل جو هي اس وقت وو چل رها هي اور ڪجهه يي جوٽ انڊس جوٽ هي جو وو بي تقريبن 50% جو هي وو چل رها هي. डेली विजिट के ऊपर है वो भी। सेहत और सफाई की क्या क्या हालत है यहाँ? सेहत और सफाई का तो नाम निशानी नहीं है यहाँ पर। यहाँ पर तो सेहत का कोई इंतज़ाम ही नहीं है। यहाँ अगर खुदा ना ख्वास्ता कोई रोड हादसा भी हो जाता है, उसके लिए भी हम गुलशन हदीद से या गारों से जो है तो वो मोबाइल को जो है तो एम्बुलेंस वो मंगाते हैं और उसके ज़रिए से। अब तो जो कराची से मोबाइल आती थी वो उन्होंने भी इनकार किया कि हमारा एरिया नहीं है यहाँ। कल एक बहुत बड़ा हादसा जो है तो वो अल्लाह ताला ने मेहरबानी करके वो तो बच गया। एक शख्स बेरोज़गारी से तंग होकर PTCL के टावर पे चढ़ गया था और 8 घंटे के जदोजहद से उनको उतारने की हर मुमकिन कोशिश की, लेकिन इंतज़ामिया के पास यहाँ तो ऐसी कोई चीज़ नहीं थी कि उसके ज़रिए से उतारते। कोई स्नार्कल जिसे कहते हैं वो भी यहाँ पर मुहैया नहीं थी। कराची से कंटेक्ट किया तो कराची से वालों ने भी बोला कि हमारा एरिया नहीं पड़ता है, किसी कंट्रोल के बताया कि वहाँ से जो है तो आप कंटेक्ट करेंगे, हमें परमिशन होगी तो हम यहाँ पर आके इसको बंदे को शख्स को नीचे उतार देंगे। आखिरकार उनको हमने मनाया, उसकी जो डिमांड थी वो हमने उसकी हर तरह की है तो उसको किया कि हम यहाँ के एक हमें हासिल है इलाके के अंदर एक मुअज़्ज़ज़ का लक़ब दिया गया है, उस बना के ऊपर हम पर उसने एतमाद किया। और एक सहाफ़ी थे उसको लेने के लिए सैफुल मलूक शाह, उसने उससे मेरी बात कराई, उसको हमने यकीन दहानी कराई और उसको नीचे उतारने में हम कामयाब हो गए। अच्छा, ये बताएं कि जो सियासी लोग हैं जिन्होंने वोट लिए हैं उनका क्या किरदार है यहाँ? हाँ, सियासी लोगों का किरदार तो यहाँ सिर्फ यही है कि 1.5 साल पहले जो है तो वो आते थे वोट के लिए, 1.5 साल के बाद तो सियासी किरदार वो दफन हो गया है। अदा मूंखे ग़ुलाम मुस्तफ़ा सारियो चवंदा आहिनि ऐं all Sindh trade union organisation Sindh जो प्रेसिडेंट आहियाँ। पहिरियां एप्टो में वाकई एप्टो हूंदी all Pakistan trade union organisation, पर हाणे उनखे असीं जॾहिं 18वीं तरमीम खां पोइ all Sindh trade union organisation जे हवाले सां कमु कंदा आहियूं, उन सिंध जो सदर आहियूं। हाणे हिते जे दुनिया धाबे जी इंडस्ट्रियल एरिया जा बुनियादी 4 मसइला आहिनि। हिकिड़ो आहे पाणी, ॿियो आहे बिजली, टियों आहे रोज़गार ऐं चोथों आहे तालीम। हिते असां सां वेदन इहो आहे त तक़रीबन अयूब ख़ान जे दौर में इंडस्ट्रियल एरिया क़ाइमु थियो। उन जे टाइम में हिते 18 फैक्ट्रियूं कमु कंदियूं हुयूं, जेके हाणे तक़रीबन घटिजी वियूं। ऐं उन टाइम ते जेको 92 में टेक्सटाइल जो बहरान आयो, उन में काफ़ी इदारा जेके आहिनि हिते बंदि थिया। उन खां पोइ पोल्ट्री इंडस्ट्री हिते आई, उन कुझु मज़दूरनि जे जेको आहे कुझु सहारो बणिजी वई, पर हाणे उन में बि जेको आहे सो वॾे पैमाने ते फार्मिंग करे करे कनि था पिया, उन में बि मज़दूरनि जो मसइलो आहे बेरोज़गारी जो। ऐं हींअर जेके धाबे जी इंडस्ट्रियल एरिया में मज़दूर कमु कनि पिया, उन्हनि में बि जेको आहे सो ॿाहिरियां मज़दूर अचनि था। हिते असांखे रोज़गार मक़ामी माण्हुनि खे रोज़गार कोन थो मिले। असांजे मक़ामी सां मुराद इहा आहे त हिन इलाइक़े में जेको बि जहिड़ी बिरादरी रहे थी, इन इलाइक़े में पंजाबी रहे थो, पख्तून रहे थो, सिंधी रहे थो, बलोच रहे थो, उर्दू स्पीकिंग रहे थो। असांजो मतिलबु इहो आहे त मक़ामी माना हिते रहंदड़ उनखे हिते रोज़गार नथो ॾिनो वञे, छाकाणि त सरमाएदार चाहींदो आहे त मां ॿाहिरियों मज़दूर आणियां ऐं उनखे मां पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ मां राहत ॾियां ऐं हू जेको हक़ घुरंदो उहो न ॾेई सघां। इन जे करे हिते जेको आहे इहा तमामु इंडस्ट्री एरिया में बदमाशी आहे ऐं हिते मक़ामी मज़दूर खे रोज़गार नथो ॾिनो वञे। ऐं ॿियो हिते जो असांजो मसइलो आहे पाणी। पाणीअ में बि 1974-75 में जेको पब्लिक हेल्थ सेंटर जे पब्लिक हेल्थ जे तरफ़ां जेका पाणी जी पाइप लाइन विछाई वई, पंप हाउस खां वठी असांजे ग़रीबाबाद मार्केट ताईं या शेख मजीद कॉलोनी ताईं, उहा 12 इंच आहे ऐं उनखे तक़रीबन 20-25 साल थी विया आहिनि ऐं उहा पुराणी थी वई आहे। उन मां लाइनूं चोरी पई थियनि, उन मां ज़मीनूं आबाद पई थियनि, जेको असांजे आवाम जो पाणी आहे उहो विकिरो कयो थो वञे पियो। तंहिंजे करे असांजो वॾो मसइलो जेको आहे पाणी जो इन हवाले सां आहे। ॿियो आहे बिजली। 1974 में कई ही इलाइक़ो जेको आहे सो कराची इलेक्ट्रिसिटी बिजली जे हवाले सां अचे थो, KEC जे हवाले सां। तंहिंजे करे हीअ 1974 में असांखे जेका बिजली ॾिनी वई मार्केट खे, उन जे पुराणियूं तारूं, पुराणा पोल ऐं उन टाइम ते असांजी आबादी तमामु घटि हुई। हाणे जीअं जीअं आबादी वधी वई आहे, उन ते असां सर्वे करायो। اسان پنهنجي ايم اين اي صاحب کان جيڪو آهي سو سروي رپورٽ ورتي، ليٽر وٺي ۽ سروي ڪرايو آهي. ڪي اي سي وارن سروي ڪيو آهي ٻن علائقن ۾ خاص طور تي، هڪڙي نئين آبادي آهي ۽ ٻيو جيڪو آهي سو ماڊل ٽائون جي طرف آهي سيال محلا جي حوالي سان. انهي جي سروي ٿي وئي آهي، انهي جا اچي ويا آهن، انگ اکر اچي ويا آهن، پر هاڻي جيستائين انهي کي پيمينٽ نه ٿيندي ته اهو ڪم ڪونه اڳتي ڪندو. تنهنجي ڪري اهو اسان جو بجلي جو تمام وڏو مسئلو آهي ۽ گرمين ۾ ته تقريبن اسان وٽ بجلي اڌ ڪلاڪ به نه هلندي آهي ۽ جيئن بجلي هلندي آهي ڪا تار ٽٽي ڪو پول ڪريو ۽ اهڙي حساب سان اسان کي بجلي جو وڏو تمام بحران آهي. تعليم هتي اسان جي جيڪو ڌاٻيجي مل ايريا آهي انهي ۾ رهائش جيڪي آهن سي مزدور آهن، پوء انهي جو پنجاب سان تعلق هجي، سنڌ سان هجي، بلوچستان سان هجي يا خيبر پختونخوا سان هجي، هتي آبادي انهن ماڻهن جي آهي ۽ اهي مزدور ماڻهو روزگار ڪري پنهنجي ٻچن کي تعليم ڏيڻ جي لاء گورنمينٽ اسڪولن ۾ وڃن ٿا ته اتي گورنمينٽ اسڪولن ۾ تعليم ڪانهي ڪا، استاد ڪونهن ڪي، ڪو سسٽم ڪونهي ڪو، ڪوئي پڇڻ وارو ڪونهي ڪو ۽ غريب ماڻهو پرائيويٽ اسڪولن ۾ مزدور ماڻهو جيڪو ڏهاڙي ڪمائي ۽ ڏهاڙي کائي اهو پرائيويٽ اسڪولن ۾ تعليم نٿو ڏئي سگهي ان ڪري اسان جو مسئلو جيڪو آهي سو تعليم جو حل ڪيو وڃي. انهيء جي ڪري اسين بالا حڪام کان خاص طور تي سنڌ گورنمينٽ کان ۽ مرڪزي گورنمينٽ کان مطالبو ڪنداسين ته اسان جا هي جيڪي ڌاٻيجي انڊسٽريل ايريا غريب آباد مارڪيٽ جا چار مين عام اشوز آهن، پاڻي، بجلي، روزگار ۽ تعليم، انهي تي خاص توجه ڏنو وڃي ۽ اسان جا مسئلا حل ٿي سگهن. اب ديکين يهان تڪ اپنا يو سي دابجي ۾ ٽي ايم اي ميرپور ساڪرو ۾ يهان ڪا جهان جو مسائل ڪا تعلق هي بيسيڪلي همين سمجهنا چاهيي ڪي يهان ڪي مسائل ڪيا هين جو سب سي يهان ڪا بنيادي اشو هي ديکين 2001 ۾ جب هم اليڪشن لڙ ڪي اليڪٽ هو ڪي هم ايڊمنسٽريٽر بني يو سي دابجي ڪي تو اس ٽائم پي يو سي دابجي ڪي جو اپنا پاپوليشن ٿي تقريبن ڪوئي 30,000 ٿي. اب موجوده 2014-15 کا آپ اعداد و شمار لیں تو اب یہاں کی جو آبادی تقریباً یو سی دابجی کی یہ 1.5 لاکھ 1.75 لاکھ کے قریب ہے۔ اب جو اس ٹائم کے ایک سسٹم تھا دابجی کے اندر ہم تو اس حساب سے تقریباً 30 35 40 ہزار کے اس حساب سے اس کیپیسٹی کے اعتبار سے ہم تمام جتنے بھی مسائل تھے عوامی مسائل وہ ہم حل کر رہے تھے۔ تو اس ٹائم ان سورسز کو بروئے کار لاتے ہوئے وہ ہم جو ہمارے پاس وسائل تھے ہم وہ کر رہے تھے۔ اب چیز وہی ہے، یو سی اپنی جگہ موجود ہے، ٹاؤنز یا ڈسٹرکٹ انتظامیہ اپنی جگہ موجود ہے، اس کے علاوہ ہمارے پاس جو سورسز ہیں وہ ہمارے پاس وسائل نہیں ہیں کیونکہ ایک آبادی بڑھی ہے۔ سب سے پہلے میں آپ کو یہ بات اپنا بتانا چاہتا ہوں کہ اب جہاں تک دابجی کا تعلق ہے میں مانتا ہوں کہ یہاں پہ مسائل دن بدن یہاں پہ بڑھ رہے ہیں، لیکن مسائل کی جو بنیادی وجہ ہے وہ یہ ہے کہ یہاں پہ اب دیکھیں کوئی بھی اپنا جو پہلے رجسٹرڈ آبادیاں یہاں پہ تھیں وہ چند تھیں، چند رجسٹرڈ آبادیاں تھیں جن کے اندر لوگ یہاں پہ مقیم تھے اور جن کے باقاعدہ بآسانی مسائل حل کیے جاتے تھے۔ اب یہاں پہ جب آبادی 1.5-2 لاکھ تجاوز ہو گئی اور پرائیویٹ یہاں پہ کراچی کے پرائیویٹ بلڈرز نے یہاں پہ اپنا زمینیں لے کے ایک ان اتھرائز اسکیمیں وداؤٹ این او سی، نہ اس کی این او سی کسی یونین انتظامیہ سے ہے، نہ این او سی اپنا ٹاؤن انتظامیہ سے، نہ این او سی اے سی اسسٹنٹ کمشنر میرپور ساکرو سے، نہ ڈی سی ٹھٹھہ سے۔ اس طرح انہوں نے اپنی آبادیاں قائم کی اور لوگوں میں پلاٹ بیچے اور یہاں سے وہ چلے گئے۔ جب آپ آلریڈی ایک نئی آبادیاں جب ڈیولپ ہوں گی تو ظاہر ہے اس ٹاؤن کے اس you سی کے اندر وہ ہوں گی، تو ان کے اندر بنیادی چیزیں آپ کو پانی کی سہولت بھی چاہیے، آپ کو سوئی گیس کی سہولت بھی چاہیے، آپ کو روڈ بھی چاہیے، آپ کو نالی بھی چاہیے۔ تو یہ مسائل تو اس طرح نہیں حل ہو سکتے۔ جب آلریڈی وہ ہمارے پاس رجسٹرڈ ہوں گی اس کے بعد ہم ظاہر ہے اوپر جو یہاں کے لوگ ہیں یا ایس سی صاحب ہیں یا ڈی سی ہیں وہ اوپر گورنمنٹ کو لکھیں گے تاکہ وہ ریگولائز ہوں، اس کے بعد ان کے مسئلے مسائل حل ہوں گے۔ یہ تو جو بحران پیدا ہے یا خواہ پانی کا ہے یا بجلی کا ہے، یہ تو ہم لوگوں نے خود ہی ایک اپنا خود ہی یعنی خود ساختہ بحران ہے، خود ہی ہم نے پیدا کیا ہے۔ یہ تمام اس کا جتنا بھی کریڈٹ جاتا ہے کسی عوامی نمائندے کو یا کسی ٹاؤن انتظامیہ کو یا کسی دوسرے بندے کو نہیں جاتا ہے، اس کے ذمہ دار خود عوام ہیں۔ جب وہ کوئی چیز خریدتے ہیں تو خریدنے سے پہلے وہ چیز دیکھیں کہ آیا یہ چیز رجسٹرڈ ہے، یہ چیز اتھرائزڈ ہے، یا اس کے پاس کسی بھی گورنمنٹ کے کسی کی ادارے کی کوئی این او سی ہے، یہ جو ہم کر رہے ہیں۔ تو اس وجہ سے جب آبادی بڑھے گی تو وہ اپنا مسائل بڑھیں گے۔ تو اس کے علاوہ جو دوسرا ایک تو یہ مسئلہ آ گیا، جو دوسرا مین مسئلہ ہے یہاں کا اپنا محترم ساریو صاحب نے ڈسکس آپ سے تفصیلاً کیا ہوگا۔ دوسرا مسئلہ یہاں پہ اپنا کے الیکٹرک کے حوالے سے، क्योंकि यहाँ पे शदीद बुरहान है बिजली का। हद से ज़्यादा अरसे दराज से, आज से जो 30 35 40 साल पहले जो यहाँ पे बिजली के पोल नस्ब किए गए थे या जो तारें नस्ब की गई थी, आज तक वही PMTs, वही एक सिस्टम वही चल रहा है। वो इंतहाई बोसीदा और नकार हो गया है। और उसके अलावा सबसे ज़्यादा जो है बिजली के अंदर जो है लोग बिजली के मसाइल से दो चार हैं। एक बुनियादी मसला तो देखा जाए तो बिजली का है। उसके अलावा यहाँ के मकामी लोगों को यहाँ मकामी फैक्ट्रियों में रोज़गार नहीं मिलता। जब एक बेरोज़गार नौजवान को, मकामी लोगों को यहाँ पे रोज़गार नहीं मिलेगा तो ये भी एक इलाके के अंदर बहुत बड़ा मसला है। तो खुदा रहा इन सरमायादारों से हमने बारहा बार मोहतरम सारियो साहब ने, यहाँ के मकामी लोगों ने, काफ़ी लोगों ने, हम लोगों ने मीटिंग्स की, यहाँ के मकामी लोगों को आप जो रोज़गार दें। यहाँ पे एक जूट मिल है, इसकी ये हालत है कि यहाँ पे सिर्फ़ और सिर्फ तरजीह पंजाबियों की दी जाती है। जो पंजाबी नहीं है उसकी वापसी की जाती है। सिर्फ यहाँ पे अंदर एक पंजाबी इज़म का नारा मारा जाता है। तो हम ये कहते हैं कि लिहाजा यही अपील करेंगे आपके चैनल के तवस्सुत से गवर्नमेंट से, गवर्नमेंट इनको ख़ासकर ये जो सरमायादार यहाँ के, इनको भी ये अपना, इनको भी कहें कि यहाँ के मकामी लोगों को रोज़गार दें। और उसके अलावा यहाँ जो के इलेक्ट्रिक का मसला है, उनके इलेक्ट्रिक की इंतज़ामिया से बात करके ये जो यहाँ का बुनियादी और जो ज़रूरियात ज़िंदगी का मेन मसला है इसको हल कराएँ। बाकी यही तीन यहाँ पे मेजर मसाइल हैं। बाकी और तो मसाइल आपको पता है, ये तो छोटे मोटे जो मसाइल हैं कराची से आते रहते हैं, ये जो फिलफौर हल हो जाते हैं। तो माशाअल्लाह यहाँ की इंतज़ामिया अच्छी है। यहाँ के इस टाइम पे जो हमारे पास UC secretary हैं अच्छे हैं, हमारे पास जो अपना एडमिनिस्ट्रेटर TMO Mirpur Sakro है करमदीन प्रयार साहब, बहुत फ़र्ज़-शनास और ईमानदार ऑफिसर हैं। मुमताज़ जरदारी साहब हैं, टाउन ऑफिसर है, बहुत अपना ईमानदार और फ़र्ज़-शनास ऑफिसर है। उसके अलावा जो हमारे DC Thatta हैं वो भी ईमानदार और फ़र्ज़-शनास ऑफिसर हैं, जो दिन रात आवाम की खिदमत में कोशां रहते हैं। मेरा नाम सैफुल मुलूक शाह है और मैं प्रेस क्लब दाबेजी का सदर हूँ और 40 साल से दाबेजी के मसाइल मेरे सामने हैं। यहाँ 1970 के इंतखाबात से लेकर आज तक जितने भी इंतखाबात हुए और जितने भी लोग यहाँ मुंतखब हुए, अवाम के मसले हल करने में कोई भी मुंतखब शख्सियत कामयाब नहीं हुई। यहाँ MNA, MPA और मिनिस्टर भी बने, लेकिन अवाम के मसले जूं के तो आज भी यहाँ पानी का मसला, कराची शहर के लिए जो पानी की सबसे बड़ी सप्लाई दाबेजी से होती है, लेकिन इलाके में, गोठों में और मुकामी आबादियों में पानी का बहरान यहाँ हमेशा रहता है। इसके अलावा यहाँ के जो मसाइल हैं उनमें बिजली का मसला सर फहरिस्त है कि यहाँ 1980 में एक PMT Gharibabad market में लगी थी, वो आबादी अब बढ़कर इस काबिल है कि वहाँ पर कम से कम 4 PMT हो, जिसकी वजह से गैर कानूनी कुंडे और इस तरह के मसाइल की वजह से आवाम हमेशा जो है बिजली के लिए परेशान रहती है और मुंतखब अफराद इस हवाले से भी कोई मौसर किरदार अदा करने में कामयाब नहीं हुए। यहाँ पर 2 दफ़े जो बल्दियाती इंतखाबात हुए परवेज़ मुशर्रफ, जनरल परवेज़ मुशर्रफ के दौर में, उसमें भी बहुत ज़्यादा फ़ंड होने के बावजूद भी मुंतखब नुमाइंदे जो है ना अपने इलाकों के मसाइल हल नहीं करा सके और जो फ़ंड था उन्होंने उनको ज़ाय किया ज़्यादातर। इस वक्त सूरत हाल ये है कि हमें ये उम्मीद तो इन लोगों से अब नहीं है, क्योंकि अभी मौजूदा जो हमारे हलके में MPA है उनके पास तो कोई इख्तियार ही नहीं है, वो गवर्नमेंट में है ही नहीं। जो लोग गवर्नमेंट में हैं वो यहाँ 4 दफ़ा यहाँ से मुंतखब होने के बावजूद भी यहाँ के मसाइल वो हल नहीं करा सके। तो अब ये है कि अगर हमारी आवाज़ हुक्मरानों तक पहुँच रही है तो यहाँ के बुनियादी मसाइल जो हैं और सेहत व सफाई का मसला है, यहाँ पानी बिजली के मसाइल है, इस तरह के जो भी मसाइल हैं इनको जो है तरजीही बुनियादों पर उनको हल करना चाहिए। और मैं प्रेस क्लब के हवाले से ये बात कहूँगा कि यहाँ दाबेजी प्रेस क्लब एक इंतहाई फ़ाल प्रेस क्लब है, लेकिन आज तक किसी हुकूमत ने इस प्रेस क्लब की सरपरस्ती नहीं की। उनको आज तक कोई उनको प्लाट नहीं दिया, उनके लिए कोई 2-3 कमरे बना के नहीं दिए, वो किराए के कमरों में प्रेस क्लब चला रहे हैं और बड़ी मुश्किलात के साथ जो है वो अपनी सहाफ़ती ज़िम्मेदारियाँ पूरी कर रही हैं। तो मैं इंतज़ामिया से ये अपील करूँगा कि वो दाबेजी प्रेस क्लब के लिए कोई सरकारी प्लाट जो है वो अलाट करके दें और उस पर तामीर करके दें, ताकि हम सहाफ़ी के हैसियत से इलाके के मसाइल को बेहतर तरीके से हल कर सकें। सैयद अली गौर शाह। हिते असां वटि सभ खां वॾो बेरोज़गारी जो मसइलो, फैक्ट्री वारा हिते जे कंहिं बि मक़ामी माण्हू खे रोज़गार ॾियण लाइ तयारु न आहिनि। असां समाजी माण्हू आहियूं, उन हिसाब सां असां ई पंहिंजो रिक्वेस्ट करियूं था त जेकी फैक्ट्रियूं बंदि पयूं आहिनि उहे बि चालू थी वञे, हिते माण्हुनि खे रोज़गार मिले। ऐं ॿियो के इलेक्ट्रिसिटी जो थोरो मसइलो आहे, उहो उन ते गौर कयो वञे, उहो हल कयो वञे। नाज़रीन, जेतोणीकि दाबेजी शहर जा खोड़ सारा मसइला आहिनि, ही शहर सनअती इदारनि जो शहर आहे, जितां जे मक़ामी नौजवाननि खे शिकायतूं आहिनि त खेनि रोज़गार जी फराहमी पूर्ण न पई कई वञे। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त सरकार पारां हिन शहर जा मसइला हल कराया वञनि ऐं न फ़क़ति इहो पर हिन शहर में जेके सनअती इदारा आहिनि उन्हनि में हितां जे नौजवाननि खे नौकरियूं ॾियारियूं वञनि। कैमरामैन फारूक जान सां गॾु गुलाम हुसैन ख्वाजा, ब्यूरो टाइम, ठट्टो।